लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। रिज़म बिक़ज़ाइहि व तस्लीम। मसाइब जनाब अली अस्गर अलैहिस्सलातु वस्सलाम के यहाँ पढ़ चुके हैं। फ़कत एक दो रवायतें आप अहले दिल बैठे हैं। अक्सर की औलाद तो ज़रूर होगी। ये माँ बाप को पता होता है कि औलाद बड़ी कैसे की जाती है। जिस तरह मक्तल की दो तीन रवायतें फ़कत कि जब इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जनाब अली अस्कर को कुरान नातिक को लेके मैदान में आए तो दो जुमलात मिलते हैं। कौम अशकिया की तरफ देख के कहा, अम्मा तरौनहु कैफ यतलज़्ज़ा आतशा। कौम अशकिया, तुम मेरे इस बेटे की तरफ नहीं देख रहे कि ये किस तरह प्यास में तलज़्ज़ी की हालत में आ चुका है। एक माना जो तलज़्ज़ी की, जिस तरह सूरह लैल की 14 नंबर आयत में भी आया है कि तड़पने की माना आई है। और कुछ उलमा इसकी करते हैं कि मछली की तरफ निस्बत देते हैं कि जब आप मछली को पानी से बाहर निकाल दें तो उसकी तीन हालतें होती हैं। जब तक उसके बदन में जान होती है वो जमीन से उठती है, कभी गिरती है। जब ये भी हालत खत्म हो जाए तो अपनी करवटें पलटती है, कभी इस करवट कभी इस करवट। और आखिरी हालत तलज़्ज़ी की ये होती है जब ये हालत होती न रहे, कभी अपना मुंह खोलती है, कभी बंद करती है। हुसैन कहना ये कह रहे हैं, अल्लाह तरौनहु कैफ यतलज़्ज़ा आतशा। एक कौम अशकिया नहीं देख रहे मेरा अस्कर प्यास से किस तरह तलज़्ज़ी की हालत में है। फ़इन लम तरहमूनी फरहमू हाज़ा तिफ़्ल। अगर मुझसे रहम नहीं कर रहे तो इस अस्कर पे रहम कर लो। मैं आपसे पूछता हूँ कि बच्चा पानी कितना पीता है। जाके अपनी माँ से बहनों से पूछना कि 6 माह का प्यासा बच्चा कितना पानी पीता है। कुछ कतरे ही पानी पीता है। और जब ये बात की कौम अशकिया रोने लगी तो उसने किसी ने कहा, उमर इब्न साद ने कहा, या हुरमला इब्न कलाम अल हुसैन, ए हुरमला हुसैन के कलाम को कतः कर ले। जब उसने तीर खींचा और जनाब अली असगर को आके लगा, फज़ुबिह तिफ़्लु मिनल उज़्न इलल उज़्न, कि वो बच्चा एक कान से दूसरे कान की तरफ शहीद हो गया। और हुसैन को इतनी ये बात याद रही कि 10 मुहर्रम को 11वीं की रात कटे हुए जिस्म से, कटे हुए सर से जनाब सकीना ने कहा था, ये वसीयत सुनी थी कि लैतकुम बियौम आशूरा जमीअन तंजुरूनी, लैतकुम बियौम आशूरा जमीअन तंजुरूनी, कैफ इस्तिस्का लितिफ़ली फ़अबौ अन यरहमूनी। ए मेरे शियों, काश तुम 10 की दिन आशूर के दिन करबला में होते, तुम देखते किस तरह असगर के लिए पानी मांगा और किस तरह जालिमों ने जुल्म किया कि हुसैन के असगर को, हुसैन के कुरान नातिक को एक कान से दूसरे कान तक ज़िबह कर दिया। अब एक रवायत तो साहब रहमत वाली ने लिखी है कि अबू खलील नाम का एक शख्स है, जब उसे जनाब मुख्तार सकफी की दरबार में लाया गया, अबू खलील से जनाब मुख्तार पूछता है, ए जालिम, तूने इतने जुल्म किए करबला में, क्या तेरे बदन में दिल था या पत्थर था? उसने कहा, मेरे बदन में दिल था। कहा, तुझे कभी रहम नहीं आया? कहा, अब तो मुझे मरना है, मैं सच बोल के जाता हूँ। मुख्तार, करबला में फकत एक बार मेरा दिल चाहा कि खुदा मुझे मौत दे दे, मैं इसी वक्त मर जाऊँ। क्या वो कौन सा वक्त था? कहा, जब जनाब हुसैन अपने प्यास से बैठे अस्कर को लेके कौम अशकिया की तरफ आए और कहा कि कौम अशकिया, कुछ कतरे पानी के दे दो, इस तिफ़्ल ने तुम्हारा कुछ नहीं बिगाड़ा। ज़िबा हुए फजरा दमुहु अला सदरिल हुसैन, असगर के गले का खून हुसैन के दिल पे, सीने पे जारी हुआ। अब जब लेके चले सयाम की तरफ, आशूर को जो तुम सुन
سنت کرتے ہو؟ ابو خلیل کہتا ہے کہ جب میں نے یہ بات کی جناب مختار کش کھا کے گر پڑے اور کہا اے ظالم آگے مجھے بتا پھر کیا ہوا؟ کہا جب حسین جناب عسکر کو لے کے خیام کی طرف چلے، میں نے خیام کی طرف نگاہ دوڑائی، کیا دیکھا ایک برقع پوش خاتون تھی جس کی حالت انتظار تھی۔ میں سمجھ گیا یہی اس بیٹے کی ماں ہے۔ میں نے اب دیکھنا چاہا کہ یہ ماں کس طرح برداشت کرتی ہے۔ میں نے حسین کو دیکھا، وہ آگے بڑھے، کچھ سوچا ہے، پھر پیچھے پلٹے، پھر آگے بڑھے، کچھ سوچا، کچھ پیچھے گلتے، 3 مرتبہ حسین آگے بڑھے پھر پیچھے پلٹے۔ جب یہ بات دیکھی حسین نے خیام کی طرف جا کے ایک ننھی سی قبر بنائی، حسین نے دفن کر دیا اصغر کو۔ اب جناب مختار پوچھتے حسین نے کیوں دفن کر دیا؟ ابو خلیل کہتا ہے میں سمجھتا ہوں اس وجہ سے دفن کر دیا کیونکہ عاشور کے دن ابو ایوب کی اس سربراہی میں سب لوگ جب حسین اور اس کے انصار کے جسموں کو پامال کر رہے تھے، تبھی میرے ذہن میں یہ خیال آیا کہ حسین نہیں چاہتا تھا میرے اصغر کا جسم پامال ہو، اس نے خیموں کی طرف دفن کر دیا، اس نے خیموں کے پیچھے دفن کر دیا۔ ابو ایوب جس نے ائمہ علیہ السلام اور ان کی اولاد کے جسموں پہ گھوڑے یا بیل دوڑائے تھے، جب اس کے حصے میں کوئی سر نہ ملا تو اس نے کہا کہ میں نے دیکھا تھا حسین نے ایک بچے کو خیام کی طرف دفن کر دیا تھا۔ اس نے آگے بڑھے، نیزے داران کربلا کی زمین میں نیزے کاٹتے جا رہے ہیں، یہ نیزے کربلا کی زمین میں نہیں تھے، اصغر کی ماں کے سینے پہ تھے۔ جب ایک نیزہ لگا اور اچانک جناب علی اصغر کا جسم اطہر اس نیزے کے ساتھ باہر آیا، سر کو کاٹا گیا۔ آخری جملہ اس روایت کا ابو خلیل کہتا ہے میں نے اپنی آنکھوں سے دیکھا کہ ہر شہید کا سر جدا جدا دست میں تھا، مگر حسین اور اصغر کا سر ایک ہی دست میں تھا۔ جہاں جہاں جناب علی اصغر کے لبے خشک جا رہے تھے، حسین اصغر کے لبوں پہ نگاہ دوڑا رہے۔ اللہ لعنت اللہ علی قوم الظالمین وسيعلم الذين ظلموا أي منقلب ماتم حسین ماتم یا حسین۔